माँ। के? तेरा तो यार फिर रोला। तन्ने के मतलब? भाई मिल्या था, बड़बड़ांदा जावै था बाहर। फिर के बात होगी, घर में तो हो जाए एक आधी बात। एक आधी? रोज की है तेरी तो। तू है ना छोटा है, तो छोटा ही बन के रह। छोटा ना समझ भी होया करे, अर मन्ने दिखे है। घणी बड़ी ना बणे। हाँ, गलती भी ना करो अर सुणो भी। अर मैं न्यू कहूँ, फालतू बात ना करे मेरे गेल। मैं कोई फालतू बात कोनी कर रही, थम अपनी माँ ने समझा दो, अपने आप घर में शांति रहण लाग जाए। मैं समझाऊंगा के माँ ने? और कौन समझावेगा? मैं जाके बोलूँ के? जबान न्यारी लड़ावै है। कमाल हो गया, हाथ बहुत जल्दी उठ गए। जबान ना खुली अपनी माँ का आगे, समझा ना सके थे? बोल ले ना, मैं न्यू कहूँ रहण दे। हाँ, मैं तो चुप ही हूँ। भाषण दुआ लो कितने भी, सवेरे पहले उठते बैठते, ना तेरे पे कपड़े धोए ढंग तै, ना तेरे पे बर्तन मांजे, ना तेरे पे रोटी बने, करे के फिर भाई तू? अच्छा, तो करे कुण है, न्यू बता दो। वा करे बुड्ढी, और कौन करे है? हाँ, उठ के पानी का गिलास भी ना पी। बाबू, भर के ल्याऊं के हुक्का? अरे भाई, पदरी, आ जा, जा, बैठ जा। हाँ बेटा, यो कितना दिन चालेगा थारा रोला? कौन सा रोला बाबू? ये बात तेरी माँ इनकी किम्मे कहै सै, और बढ़िया फिर सुबक सुबक करे सै। भाई, मन्ने तो बेरा ना पाट्या थारा सौदा के सै यो। बाबू, इनका हो गया रोज का काम, ठीक है? और माँ जो कहे ना सही ए कहे, माँ गलत कोनी कहती। अच्छा, घणी सही कह सै तो। तो सही ए कहे बाबू, इसमें के है? अरे भाई, तन्ने ना बेरा सै, ड्यूटी पर लिकड़ जा सै, आवे सै जब तन्ने भर दे सै, अर तू फिर उल्टी बोड़िया ने धमकावे। बोड़िया ने के धमकाणा होता बाबू, काम तक करती कोनी वा ढंग तै, रोला सारा काम का है। कै घंटे रह घरां? मैं रहूं सूं सारे दिन, मन्ने बेरा सै कितना काम सै करने। बाबू, आज मैं घर में हूँ सवेरे का, देख लिया तमने तमाशा, नींद भी कोनी आण दी ढंग तै, सोण भी कोनी दिया, न्यू बेरा सारी रात ऑफिस में था, फिर भी कोनी सोण दिया। कान ना सोण दिया, बोड़िया ना सोण दिया, तेरी माँ ना सोण दिया? दोनों की सै। तो इसने बैठ के समझावेगा, जब बात बनेगी। तेरी माँ बल्ली कोनी तो शुरू दिन तै देखे सै। समझा दिया भाई तो, भाई को कोई फर्क ना पड़े। के बात होगी बेटे? इब्बे भाभी का मार के आया, रोण लाग रही बेचारी। अरे। अरे के बात सै, घणा ज्ञानी हो रहा किते? डट जाएगा, किम ले होगा प्रसाद? तेरा जितना काम है ना, उतना कर ले, पढ़ाई पर ध्यान दे ले। तैं समझा दे बाबू, मेरी तो इसी माने। अरे, ये लक्षण दिए थे तेरे बाप ने तेरे ताईं? लक्षण ने मैंने के कर दिया बाबू? अरे तो करया भी के कोन्या, न्यू तो बता दे। आज बीरबानी घर की बालू रेत की भीत हो सै, अरे भीत के मार दिया, बीरबानी के मार दिया। तो बाबू उसका के करूं, सिर पर धरूं के उसने? तो कसूर के करया था उसने, यो तो बता दे। कसूर ऐसा है ना, तो मेरे कपड़े तक प्रेस होए कोनी मिले मन्ने, और तो के कसूर हो था? अच्छा, कपड़े प्रेस ना हुए, वो बड़ा कसूर कर दिया बोड़िया ने। बाबू ठीक सै, मेरे गैल बहस ना करो, देखो तुम भी। बहस भी मैं ही करूं बेटा। भाई, इन बातां में घर उजड़ जाया करे। उजड़ेगा तो उजड़ जाएगा बाबू, ठीक है, बसाया भी तमने है, उजड़वाओ भी तमने। देखे छोरे, घणा सिर पर के मन्ने खेल ले, ना तो तन्ने बेरा सै, इबे गोड्डा तले दे लूंगा तन्ने मैं। बस या ही कमी रह रही है बाबू, या भी कर ले पूरी। तू कसर घाल के आ रहा है इबे? हाँ, मन्ने ही कर दिया सब किमे। और तन्ने कोई कोने किमे। क्यां तै छोरे के मारण लाग रहे हो? अच्छा, तेरी भी कसर रह रही, आ जा, तू भी किमे काढ ले भड़क अपनी। ना, वो दीपक मेरे सामने बोली जा, उसने तो मैं कदे मारते कोनी। वो गलत ना बोलता, जायज बोल रहा सै वो छोरा। तो मन्ने के गलत बोल दिया माँ? तू ही जो घर में करके आ रहा है वो काम, छोटा काम कर रखा तन्ने वो? हाँ, मैंने बहुत बड़ा काम कर दिया, एक थप्पड़ मार दिया तो उसका जी लिकड़ गया उसका। अच्छा, और मन्ने छोरे पै हाथ ठा दिया तो या भी ऊपर आई है। सही ए कहूँ हूँ, छोरा पै हाथ ठाण लाग रे, बराबर का हो रहा है यो इब। मैं तन्ने भी बराबर की कर दूंगा इब। चली जा आड़े तै, ना तो देख ले। माँ, क्यों माथा मारे, रहने दे, बाबू के कौन समझ माँ बाबू के। मैं न्यू कहूँ सूं तू लिकड़ जा, अरे तू के अंग्रेजी छाटे सै, खसक ले, ना तन्ने बेरा सै मेरे दिमाग का। दोनों एक से होगे, न्यू छोटणे ने जीवण देते, न्यू बालकां ने जीवण देते ने। भाभी, तैं चिंता ना करे, मैं कह के आया हूँ बाबू ने, भाई ने समझाना। के कह दी तन्ने? मैंने देख लिया था भाई ने तेरे थप्पड़ मारा था। अरे, फिर तन्ने बाबू तै जाके बता दी? जरूरी था भाभी। अरे बावला, लड़ाई झगड़े किसके बीच में ना होते, फिर न्यू थोड़ी है अक बात इतनी आगे पहुंचावे। कोई बात ना, मार लिया तो के हो गया? अभी उसका न्यू कोनी समझ में आवे कि बाबू ने कल्ला करेगा, नहीं समझेगा वो। ठीक सै, करया तो तन्ने यो गलत है, बाबू भी चिंता करेगा अक छोरा हाथ भी ठाण लाग गया, ठीक ना था यो। गलत कोनी करया भाभी मन्नै, ठीक करया। कै दिन सहवेगी न्यू? ये करो देवर, मैं तो अपनी जाण में कोई गलती भी ना करती, सबकी मैं आगे आगे करूँ हूँ, फिर भी बेरा ना के कमी हो जाए मेरे तै इसी। भाभी, कमी आड़ै है, तू घणा दहेज ना ले। मेरी माँ है दहेज की भूखी, अर मेरा भाई उसकी सिखाइयां में चालै। देवर, एक बात बता, घणा धन ल्यावै वे के घणी पार गेर दे हैं? अपणे पड़ोस में सरोज देख ले, खूब धन ल्याई, सासू सुसरे बाहर बैठे रहे, टेम पर रोटी भी ना मिलती उननै। भाभी, बात तो ठीक कह है, लेकिन मेरी माँ के या चीज समझ में कोनी आंदी। कोई बात ना, मैं भी न्यू देखूं कब तक माँ इसा ही स्वभाव में रहे, कदे तो माँ भी बदलेगी। या तो सही, एक दिन तो उसकै भी समझ में आवैगी। कोई बात ना, रोटी खा ली तन्नै? मन्नै तो खा ली भाभी, तू बता, तन्नै खा ली के? बस इब खाऊंगी, भावै तो किसी है, बातां तै पेट भर दे हैं। खा ले भाभी, किम्मे कोनी, इस देही का नाश कर लेगी न्यू। और घणी चिंता ना करया कर। छोटा है, पर कितनी समझ है। उरै आ रे। हाँ माँ। तू सुधरै कोनी के? क्यों बारी दीवारी करण लाग रहा है? ये मन्नै के कर दिया माँ, क्यों 24 घंटे गरम हो रहा है? मैं सारी मैं सुणन लाग रही हूँ। और तू अपणे बाबू नै के सिखा के आया है, जो उसने विक्की पे हाथ ठा दिया? बाबू तै किम्मे कोनी सिखाया, बस इतनी बताई थी, उसने भाभी कै थप्पड़ मारया है। उनकी धणी बीर की बात, तू क्यां तै बीच में आवे? अच्छा, न्यू पिटण दूं? तन्नै के बेरा के गलती उसकी? किम्मे गलती कोनी माँ, सब दिखै है गलती किसकी है, किसकी कोनी। वो तेरा बड्डा भाई है, समझ गया? बड्डा है मानूं हूँ, ठीक सै, उसतै घणा किन्ने सिरकण ना भी लगाई, ये चीज देखूंगा तो ये सीखूंगा, मैं भी न्यू ही करूंगा फिर, हैं? एक तो ना कम बोल्या कर, बहुत ज्ञान बांटण लाग्या तू आजकल। के बोलै है माँ? बताऊं के तन्नै के बोल्या है? आगे तन्नै मन्नै शिकायत नहीं सुणनी चाहिए तेरी। ठीक सै, किम्मे कोनी सुणा, बाकी ठीक था, विक्की इसे लायक था। इसे लायक था? यो हमनै बतावैगा कौन किसके लायक सै? दादा बन गया म्हारा यो। राम राम। राम राम। आ जा। और ठीक सै? हाँ, सब ठीक सै। आप बताओ। बस मौज हो रही है। और आपकी तबीयत पानी? तबीयत सब कती भी कुशल मंगल है। मौसी की तबीयत कोनी? मौसी की एक काम सै, मौसी भीतर लोट री होगी और की। तो किस ढाल चक्कर लाग गया? बिहान आया था मौसा जी। अच्छा। मैं सोचा बेबे नै मिल जाऊं, बाद में चक्कर लाग गया ना लग गया। बहुत बढ़िया करया बेटा, म्हारा भी मन खुश हो गया। अरे भाई, बेबे तै मिल के जाता रहे तो बहुत बढ़िया रहे, कोई दुख सुख की बूझता रहे। ले, यो और आ गया एक। पहला थी एक नाज की दुश्मन, सांड सा आ गया। हाँ मौसा, बात तो ठीक है आपकी, बेबे कोनी दिखी। भाई, भीतर सै, किमे काम करती होगी। अच्छा, चलो। चलो, मैं तो जाता हूँ, ठीक है? ठीक है, यो सामान भी भीतर ही दे। भीतर ही दे। ठीक है। सुन, तेरा भाई आ रहा है। अच्छा माँ, कित है भाई? इतने राजी ना होवे, जै उसतै किमे घर की बात बता दी ना, तो विक्की नै कह के ना तेरे हाथ तुड़वा दूंगी। माँ, समझ थारे में कोन्या, मेरे में बहुत सै। मन्नै बेरा है अक अपने घर की बात बाहर ना बताया करें। तेरा भाई आ रहा है, जब एक नहीं बोल रहा है कि बाहर ना बताया करे, तू ये बतावे है। के बता दी मन्नै इसी? क्यों, तेरे बाबू आगे बोले कोनी है तू? फिर बाबू तो घर का ही है, अर जब घर की बात घर के आदमी नै नहीं बताऊंगी तो किसनै बताऊंगी? तो घर का तेरा भाई भी है। ना माँ, भाई का घर अलग सै अर मेरा घर अलग सै। ब्याह पीछे यो ही मेरा घर है, अर जै इस घर की बात किते बाहर उड़ेंगी ना, तो उसमें मेरी भी इज्जत खराब सै। बेरा मन्नै कितना अपना समझे है। राम राम मौसी। राम राम मौसी। राम राम बेटा। ठीक सै तू? ठीक है मौसी, आप सुनाओ। और घर में सारे ठीक है ना? सारे बढ़िया। बढ़िया बेटा, अच्छा करया तन्नै तू आ गया। मैं तो कई दिन तै सोचूं थी, मखा वो कोनी आया अजे ताईं। अच्छा? और? कोई ना। चलो बेटा। जा, बैठा ले इसनै, चाय चू बना के पिया दे। ठीक सै माँ। बैठ जा। और तू के, मैं ही बना ल्याऊं चाय। चाय तो स्वाद बना रखी है बेबे। ठीक सै भाई, तन्नै बढ़िया लागी भाई बहुत सै। मौसा मौसी नै देगी? ना ना भाई, इनने रोटी खा ली, और रोटी खाए पीछे चाय ना लिया करें। मन्नै भीतर आया ना जद, मन्नै न्यू लगा मौसी तेरे लिए बोल रही है। ना ना, इसी कोई बात कोनी, और घर में सै तो बात तो करेगी। मेरे आते ही इंप्रेशन चेंज हो गया, हंसण लग गई। अरे तो फिर क्या हो गया, तन्नै देख के तो राजी होएगी, इसमें क्या बड्डी बात सै? तू घणी ना सोचे, इसा किमे कोनी जो तू सोच रहा है। बेबे, तन्नै इस घर में कोई दिक्कत है के? ना ना भाई, इसी कोई बात कोनी। बेबे, जै कोई बात हो ना, तेरे भाई नै बता दिए। ना ना भाई, इसी कोई बात कोनी। अर जै न्यू किमे दिक्कत परेशानी होगी तो थारे तै क्यों लुकाऊंगी? और भाई बात सै, ब्याह बाद बदलाव तो सबकी जिंदगी में आवे है, तू तो माँ थी करण आली, पूरा मन्ने करना पड़े सब किमे। बस, फोन पर बात करूँ। ठीक सै बेबे, अर नू बता, तू माँ बाप धोरै फोन भी ना करती, इसा ए घर लागण लग गया? भाई, बस न्यू ना करती, एक तो सारा दिन घर का काम हो जा है, अर फिर थोड़ा ठीक भी कोन्या। तो क्या करे, ब्याह पाछे तो धर्म की माँ मिल जाए, वा ए माँ होया करे। अर जब माँ ते कई कई देर बतलाऊंगी, तो बिना मतलब इनके शक हो जाएगा कि अपनी माँ ते बतलावै है, बेरा ना के बात करे है, हाल चाल पूछ ली, वा ए बहुत सै। ठीक सै बेबे, ध्यान रखिए तू अपना, बाकी तो समझदार घणी है तू। भाई, तेरा जीजा आ जाए, उन ते भी मिल जाइए, अर आड़ै आज तो रुक कम ते कम। बेबे, मैं लेट होने लग रहा हूँ। अर ले, 50 रुपये रख ले। ठीक सै भाई। ठीक है बेबे। घर के माहौल ने देख के समझ गया, अक इस घर में किमे भी ठीक ना चल रहा। अर के बता देती इसने, इसने बताती हो माँ बापू ते बताता, अभी बिना काम टेंशन करते, पहले तबीयत खराब है इसमें। दादा भाई ठीक सै। गाबरू, कित घूम आया? मार्केट में जा रहा था दोस्तां के लिए। मार्केट में के करण डगर गया था? बस घूम आया थोड़ा और एक आधा फार्म देख आया। भाई, सरकारी ना लगे इतने, कोई प्राइवेट देख ले। और वो विक्की आला साला आ रहा है, उससे मिल लिया है के? हाँ। 50 रुपये लेके हमने कदे देखी है? काढ दिए जेब में ते। इनमें बालकां की टॉफी भी ना आवे। हमने अपनी बहन का ब्याह कर दिया, धक्का दिया है के थमने उसते? अरे, हैं? ये हो रहा है, क्यों छोरे के सिर पर चढ़ रही है? और किसके सिर पर चढ़ूं? तो के कर दिया इसने? इनने अपनी बहन की कदे जात भी ना पूछी। आज ये आए हैं और 50 रुपये दिखा दी। अरे तू रुपया की भूखी सै कि इज्जत की भूखी सै? अर छोरा दुबारी आया है घरां, तन्ने पहले भी न्यू इज्जत खराब करी थी इसकी, और आज भी इसके सिर पर चढ़ रही सै। माँ, के बात होगी? बेवत ना तो नू थोड़ी करे यार तेरे की ढाल। तू फालतू ना बोले, मैंने हजार बार कह रखी तेरे ते, समझ में कोनी आता। ए माँ, तै भी तो समझ ले, क्यों खामखा, बता, के सोचेगा यो? ले बोल, मैं खामखा करूँ हूँ? सोचण दे, सही ए कहूँ हूँ। कदे नू नहीं के ले अपनी भाण धोरै जावां। बार त्योहार ने किमे कोन देते। वो बालकां ते हिसाब ते बात करया करे। मैं तो हिसाब ते बात करूँ हूँ। के हो रहा बाबू? देख ले तेरी माँ के। अजय? बोल सुन ले। देख ले भाई। के हो गया? घर आया की इज्जत तारण लाग रही है। अरे के इज्जत तार दी भाई मन्ने, तू ए बता। कै महीना में तो आया सै, देख 50 रुपये ले जान लाग रहा है। माँ, तो सोच लेती 50 रुपये हैं, 50 दे दिए बालक ने, इसके क्यों सिर पर चढ़े थी? तो इनने के बेरा पाटेगा, ये के आके पूछे के कदे अपनी बहन के बारे में? आ गया, तन्ने राख ली माँ इसकी आया की इज्जत। अरे के बात सै, घणा बड़ा बन रहा आगे, चुपचाप खड़ा हो जा। बड़े खड़े होने बोलना नहीं चाहिए ज्यादा। हाँ बेटा, बुलवा, और तू भी बोल, या ही कमी रह रही थी। माँ, तेरा दिमाग चाल गया के, किसी बात कर रहे थे? मेरा ही दिमाग चाल गया, थारा ठीक सै ने? देख ले बेटा, या बांधेगी म्हारी इज्जत के झंडे। आए गए की तो जात ना छोड़े। अर मेरे पाछे तो क्या मैं कहती, तेरे सामने देख लिया के कैसे, किसी है या। बापू, कोई बात कोनी, अजय, तू चल, आऊंगा। माँ, माँ, थोड़ी तो शर्म कर ले माँ, तै भी बेरा नी के बन रही सै। वो तो करे। बताओ, दे दिए 50 रुपये और दे जाएगा, अगला कोनी होंगे। हाँ, बहुत इज्जत कर दी इसने मेरी। तन्ने कर दी माँ उसकी। अरे तू ना बोले, मैं सपोड़े मारूंगा तेरे मुंह पे। अरे ये क्या तो मार देगा, पर ये की भी तेरी माँ की भी तो करतूत देख ले। माँ। क्या हो गया माँ? अरे क्या हो गया? अरे यो भी ढोंग सै। बापू डट जा, ढोंग कोनी। बहुत दर्द हो रहा। हाँ भाई, अरे मैंने कहा 2 दिन की छुट्टी करवा दी उसने ऑफिस में। कुछ ना यार, माँ बीमार सी हो रही थोड़ी, मतलब हॉस्पिटल में। 1 मिनट होल्ड करिए, एक बार फोन आ गया। हेलो। हेलो। हाँ जी। जी, मंजू जी के घर से बोल रहे हो? हाँ जी, लड़का बोल रहा हूँ उनका सर, बताइए। सर, मैं हॉस्पिटल से बोल रहा था। हाँ, बोलो सर। सर, ये मंजू जी की है ना, एक किडनी डैमेज हो चुकी है। क्या कह रहे हो सर? एक किडनी डैमेज हो चुकी है आपकी माता जी की। अच्छा सर। हाँ, कल पेन के लिए आए थे ना, पेन हो रहा था, तो रिपोर्ट में आया कि ये किडनी डैमेज हो चुकी है पूरी तरह से। सर, मैं ये कह रहा था, किडनी का कैसे क्या करना पड़ेगा फिर अरेंजमेंट? अरेंजमेंट हो जाएगा, इसका है ना, 15 लाख रुपए खर्चा आएगा, तो आप जल्दी से जल्दी करा लीजिए, नहीं तो हम जवाब दे सकते हैं। करता हूँ। ओके। बाबू। हाँ भाई। डॉक्टर का फोन आया था। ये क्या था? वो कह था, माँ की किडनी खराब हो गई दूसरी। अच्छा। फिर मैंने कही, मैं कितने रुपये लागेंगे? मतलब 15 लाख रुपये लागेंगे। मैं तो न्यू कहूँ था बाबू, पैसे करवाओ, करवाना पड़ेगा ऑपरेशन तो माँ का। पैसे तो खड़े बाकी ते ल्याऊं। वो तेरा चाचा आया था, तो उस ताईं दे दिए ठा के, 5-4 लाख रुपये तो तेरे धोरै भी लिए थे। ये उस धोरै तुरंत जाके मांगूंगा तो गलत होगा भाई, न्यू काम करे, तू डॉक्टर तै बात कर ले। हाँ। मैं दे दूंगा एक किडनी भी। बाबू, किसी बात करो तुम। के बात होगी रे? इस उम्र में बाबू थारे दिक्कत हो जाएगी फिर। अरे, किमे दिक्कत ना होगा, सब का राम रुखाळा है। अरे फिर बाबू, आपकी काम कोन देवेगी बाबू। क्यों हो गया भाई साहब? आदमी काम कोन देवे लेडीज के किडनी। न्यू ना करे तो फिर तू, न्यू ना करे। तू डॉक्टर तै बात तो करके देख ले। ठीक है बाबू। बात कर ले डॉक्टर, फिर बताइए मन्नै। ठीक है बाबू। मासा हो गया भाई। माँ, चिंता ना हो, ठीक हो जाएगी, तो ऑपरेशन करवा दे। हाँ भाई, ठीक है दे, और गरीब बहू लाई है, कह दे माता जी, इनमें ना ले आपका गेल। इससे ही बदौलत बच रही है माता। मत जान देते, क्या तो बचाओ थे तो। माँ, ना बोले। डॉक्टर ने जवाब दे दिया था माँ तेरा। पैसे भी कोनी हो पाए थे माँ तेरे को। जिसने तू गाली बका करती ना माँ दिन रात, वो आई तेरे काम आई है, प्रिया ने किडनी दी है माँ तेरे को एक। बेटा, मैं बहुत बेकार हूँ। मुझे बहुत अत्याचार हुए इस बहू पे। आज इस बहू ने बचाई हूँ मुझे। ना माँ, जब माँ बाप बालकां ने पाल पोस जोड़ जोड़ कर दे, सारे फर्ज पूरे करे, तो के औलाद का कोई फर्ज कोनी उनके प्रति? मन्ने सिर्फ अपना फर्ज पूरा करे। देख, ये बेरा पाट्या तन्ने, बहू ने भी बेटी मान्या करे, अर बेटी का फर्ज पूरा करया था इस बहू ने। मैं उठ ना। अर इब थम सारे न्यू करण लागे, लोट जा थोड़ी बार, लोट जा थोड़ी सी देर। बेटे, देख, हाथ जोड़ूं, मन्ने माफ कर दे। स्याणा, ये मन्ने बेरा पाट गया। मेरी गलती थी सारी। माँ, मैं माफी मांग के मन्ने शर्मिंदा ना कर, पर मन्ने कोई तेरे ऊपर एहसान ना करया, मन्ने सिर्फ अपना फर्ज पूरा करया है। बेरा पाट्या ही तन्ने। बहू, बहू, किमे ना ले, किमे ना ले। या बेटी सै तेरी, बेटी मान, अर इसकी इज्जत करे, तेरी या करे सै। बाबू, गलती तो मेरी पे भी हो रही है, जो मैं माँ की बात माँ के लिए कुछ भी कह दिया करता। चलो, इतनी समझ में आ गई, वा भी घणी है सै बेटा। हो सके तो मन्ने माफ कर दिए प्रिया। ना जी, मेरा माफी मांगो। माँ, कहना ही था। मैं तो किसी तै नाराज ना थी, थम क्यों माफी मांगो? बेटी, तू तो नाराज ना थी, गलती तो म्हारी है दोनों की, कदे तेरे तै इज्जत कोनी दी हमने। माँ, तेरे 24 घंटे धन होया करती ना, आए धन, आए धन। देख ले, आज वो तेरा धन किमे काम कोनी आया। अर मेरे भाभी ने तू गरीब गरीब कह कह के ना, इससे गरीब ने आज तेरी जिंदगी बचा दी। अपना शरीर का अंग दे राख्या तेरे तै, अपनी जिंदगी की परवाह ना करी। इसतै बढ़िया अमीर कोई ना माँ। धन तै अमीर ना होया आदमी, संस्कार तै अमीर होया। भाई, या समझ में आ जाए ने, तो आज ये इतनी बड़ी बात ना हो गई। ठीक है बापू, गलती मानूं मैं तो मेरी। स्याणा, मेरी भी आँख खुल गई अब तो। चलो, सांझ का बोल्या तो तड़के घर ना आ जाने, वो भी ठीक के हो सै। अरे, इब भी बकण लाग गई ने, घणा बढ़िया हो गया यो।